मेरे प्यारे देशवासियो, मन की बात च तुसें सभनें कन्नै जुड़ना, तुसें सभनें कोला सिक्खना, मुल्खै दे लोकें दी उपलब्धियें बारै जानना, वाकई मिगी बड़ा सुख देने आह्ला अनुभव दिंदा ऐ। इक दुए कन्नै अपनी गल्लां सांझी करदे होई, अपनी मन की बात करदे होई, असेंगी पता गै नेईं चलेआ जे इस कार्यक्रम ने 125 एपिसोड पूरे करी लैते। अज्ज इस कार्यक्रम दा 126मां एपिसोड ऐ ते अज्जै दे दिनै कन्नै किश खासियतां बी जुड़ी दियां न। अज्ज भारत दी दो महान विभूतियें दी जयंती ऐ। में गल्ल करा करना शहीद भगत सिंह ते लता दीदी दी। साथियो, अमर शहीद भगत सिंह हर भारतवासी, खास करियै मुल्खा दे युवाएं आस्तै इक प्रेरणा पुंज ऐ। निडरता उंदे सुभाऽ च चिक्की-चिक्कियै भरोची दी ही। मुल्खा आस्तै फांसी दे फंदे उप्पर झूटने कोला पैह्ले भगत सिंह जी ने अंग्रेजें गी इक चिट्ठी बी लिखी ही। उ'नें आखेआ हा जे में चाह्न्नां जे तुस मेरे ते मेरे साथियें कन्नै युद्ध बंदियें जनेहा बर्ताऽ करो। इस करी साढ़ी जान फांसी कन्नै नेईं, सिद्धी गोली मारियै लैती जा। एह् उंदे अदम्य हिम्मत दा सबूत ऐ। भगत सिंह जी लोकें दे दर्द आस्तै बी बड़े मते संवेदनशील हे ते उंदी मदद च म्हेशां अग्गें रौंह्दे हे। में शहीद भगत सिंह जी गी बड़े मानपूर्वक श्रद्धांजलि अर्पित करना। साथियो, अज्ज लता मंगेशकर दी बी जयंती ऐ। भारती संस्कृति ते संगीत च रुचि रखने आह्ला कोई बी उंदे गीतें गी सुनियै अभिभूत होए बिजन नेईं रेही सकदा। उंदे गीतें च ओह् सब किश ऐ जेह्ड़ा मानवीय संवेदनाएं गी हलाइयै रक्खी दिंदा ऐ। उ'नें देशभक्ति दे जेह्ड़े गीत गाए, उ'नें गीतें लोकें गी बड़ा प्रेरित कीता। भारत दी संस्कृति कन्नै उंदा बड़ा डूंह्गा जुड़ाव हा। में लता दीदी आस्तै दिलै थमां अपनी श्रद्धांजलि प्रकट करना। साथियो, लता दीदी जि'नें महान विभूतियें कोला प्रेरित हियां, उंदे च वीर सावरकर बी इक न, जि'नेंगी ओह् तात्या गलांदियां हियां। उ'नें वीर सावरकर जी दे केई गीतें गी बी अपने सुरें च पिरोया। लता दीदी कन्नै मेरा स्नेह दा जेह्ड़ा बंधन हा, ओह् म्हेशां कायम रेहा। ओह् मिगी भुल्ले बगैर हर ब'रे रक्खड़ी भेजदियां हियां। मिगी चेता ऐ, मराठी सुगम संगीत दी महान हस्ती सुधीर फड़के जी ने सभनें कोला पैह्ले लता दीदी कन्नै मेरी वाकफियत कराई ही ते में लता दीदी गी आखेआ हा जे मिगी तुं'दा गाए दा ते सुधीर जी दा संगीतबद्ध कीता गीत ज्योति कलश छलके बड़ा मता पसंद ऐ। साथियो, तुस बी मेरे कन्नै एह्दा नंद लैओ। ज्योति कलश छलके, ज्योति कलश छलके, ज्योति कलश छलके, ज्योति कलश छलके। हुए गुलाबी लाल सुनहरे रंग दल बादल के, ज्योति कलश छलके। मेरे प्यारे देशवासियो, नरातें दे इस बेल्लै अस शक्ति दी उपासना करने आं। अस नारी शक्ति दा उत्सव मनाने आं। बिजनेस थमां लेइयै स्पोर्ट्स तोड़ी ते एजुकेशन थमां लेइयै साइंस तोड़ी, तुस कुसै बी खेतर गी लैओ, देश दी बेटियां हर जगह अपना परचम लैहरा करदियां न। अज्ज ओह् अनेहियें चुनौतियें गी बी पार करा करदियां न, जिंदी कल्पना तक मुश्किल ऐ। जे में तुसें गी एह् सोआल करां जे क्या तुस समंदर च लगातार 8 म्हीने रेही सकदे ओ? क्या तुस समंदर च पतवार आह्ली किश्ती, यानी हवा दी रफ्तार कन्नै अग्गें बधने आह्ली किश्ती कन्नै 50,000 किलोमीटर दी यात्रा करी सकदे ओ? ते ओह् बी उसलै, जेल्लै समंदर च मौसम कदें बी बिगड़ी जंदा ऐ। इ'यां करने कोला पैह्ले तुस 1000 बारी सोचगे, लेकिन भारतीय नौसेना दी दो बहादुर अफसरें नाविका सागर परिक्रमा दे दौरान इ'यां करी दस्सेआ। उ'नें दस्सेआ ऐ जे हिम्मत ते पक्का इरादा होंदा केह् ऐ। अज्ज में मन की बात दे श्रोताएं गी इ'नें द'ऊं जांबाज अफसरें कन्नै मलाना चाह्न्नां। इक न लेफ्टिनेंट कमांडर दिलना ते दूई न लेफ्टिनेंट कमांडर रूपा। एह् दमैं अफसर साढ़े कन्नै फोन लाइन उप्पर जुड़ी दियां न। हैलो। Hello sir. नमस्कार जी। नमस्कार सर। तां मेरे कन्नै लेफ्टिनेंट कमांडर दिलना ते लेफ्टिनेंट कमांडर रूपा दोनें न तुस कन्नै? जी सर, दोनों आं। चलो, तुसें दोनें गी नमस्कारम ते वणक्कम। वणक्कम सर। नमस्कारम सर। अच्छा, सभनें शा पैह्लें ते देशवासी सुनना चांह्दे न तुसें दोनें दे बारे च। तुस जरा दस्सो। सर, में लेफ्टिनेंट कमांडर दिलना आं ते में इंडियन नेवी च लॉजिस्टिक्स कैडर थमां आं सर। में नेवी च 2014 च कमीशनड होई ही सर, ते में केरल च कोझिकोडे थमां आं सर। मेरे फादर आर्मी च हे ते मेरी मदर हाउस वाइफ न सर। मेरे हस्बैंड बी इंडियन नेवी च ऑफिसर न सर, ते मेरी सिस्टर एनसीसी च नौकरी करदी ऐ। जय हिंद सर, में लेफ्टिनेंट कमांडर रूपा आं ते में नेवी 2017 नेवल आर्मामेंट इंस्पैक्शन कादरे च ज्वाइन कीता ऐ। मेरे फादर तमिलनाडु थमां न ते मेरे मदर पौंडीचेरी थमां न। मेरे फादर एयर फोर्स च हे सर। एक्चुअली डिफेंस ज्वाइन करने आस्तै मिगी उं'दे कोला गै प्रेरणा थ्होई ते मेरी मदर होम मेकर ही। अच्छा दिलना ते रूपा, में तुं'दे कोला जानना चाह्ङ जे तुं'दी जो सागर परिक्रमा च तुं'दा एक्सपीरियंस मुल्ख सुनना चांह्दा ऐ, ते में पक्क गै मन्नना जे एह् कोई सखल्ला कम्म नेईं ऐ। केई मुश्कलां आइयां होङन, बड़ी मुश्कलां तुसें गी पार करनियां पेइयां होङन। जी सर, में तुसें गी गलाना चाह्न्नी आं जे लाइफ च सर, इक बारी असेंगी नेहा मौका थ्होंदा ऐ जेह्ड़ा साढ़ी जिंदगी बदली दिंदा ऐ सर। ते एह् सरकमनेविगेशन ओह् साढ़े आस्तै अनेही इक अपॉर्चुनिटी ही जेह्ड़ी इंडियन नेवी ते इंडियन गवर्नमेंट ने असेंगी दित्ती ऐ। ते इस एक्सपैडिशन च अस लगभग 47,500 किलोमीटर सेल कीता सर। अस 2 अक्टूबर 2024 गी निकले गोवा थमां ते 29 मई 2025 गी वापस आए। ते एह् एक्सपैडिशन असेंगी कंप्लीट करने आस्तै 238 ध्याड़े लग्गे सर। ते 238 डेज छड़े अस दोएं गे हे सर बोट पर। और सर, एक्सपैडिशन आस्तै असें 3 ब'रे दी त्यारी कीती। नेविगेशन थमां लेइयै कम्युनिकेशन, एमरजेंसी डिवाइसेस गी कि'यां ऑपरेट करना, डाइविंग कि'यां करदे न, ते बोट च कुसै बी चाल्ली दी एमरजेंसी होए, जि'यां मैडिकल एमरजेंसी गै होए, कि'यां मैनेज करना ऐ, एह् सब्भै दे बारे च असेंगी इंडियन नेवी ने ट्रेनिंग दित्ती सर। ते इस यात्रा च सभनें शा मेमोरेबल मोमेंट में गलाना चाह्न्नी आं सर, जे असें भारत दा झंडा प्वाइंट नीमो पर लहराया सर। सर, प्वाइंट नीमो दुनिया दा सभनें शा रिमोटेस्ट लोकेशन पर ऐ सर। उत्थै सभनें शा कोल जे कोई इंसान ऐ तां ओह् इंटरनेशनल स्पेस स्टेशन च ऐ सर। ते उत्थै इक सेल बोट च पुज्जने आह्ला पैह्ला भारतीय ते पैह्ला एशियन ते दुनिया दा पैह्ला इंसान अस बने सर। ते एह् साढ़े आस्तै नाज दी गल्ल ऐ सर। वाह, बहुत बहुत बधाई तुसें गी। Thank U sir. ते तुं'दे साथी बी किश आखना चांह्दे होन? सर, में एह् आखना चाह्न्नी आं जे एह् सेल बोट कन्नै एह् दुनिया दा सरकमनेविगेशन जेह्ड़ा कीता ऐ, उं'दा नंबर माउंट एवरेस्ट पुज्जने आह्ले दे नंबर कोला बड़ा घट्ट ऐ। ते एक्चुअली जेह्ड़े सेल बोट कन्नै जेह्ड़े सरकमनेविगेशन करदे न, उं'दे नंबर जेह्ड़े स्पेस च गे न, उं'दे नंबर कोला बी बड़ा मता घट्ट ऐ। अच्छा, इन्नी कॉम्प्लेक्स जर्नी आस्तै बड़े गै टीम वर्क दी लोड़ होंदी ऐ ते उत्थै ते टीम च छड़ियां तुस दौं गै अफसर हियां। तुसें लोकें कि'यां मैनेज कीता इसी? जी सर, नेही यात्रा आस्तै असें दौनें गी रली-मिलियै किट्ठे मेह्नत करनी पौंदी ही ते जि'यां लेफ्टिनेंट कमांडर दिलना ने गलाया, एह् अचीव करने आस्तै सिर्फ दौनें गे हे बोट पर ते अस बोट रिपेयरर हियां, इंजन मैकेनिक हियां, sail maker, medical assistant, cook, cleaner, diver, navigator ते सब किश किट्ठे गै बनना पौंदा हा। ते एह् असेंगी अचीव करने ताईं इंडियन नेवी दा बड़ा मता कंट्रीब्यूशन हा जे असेंगी उ'नें हर चाल्ली दी ट्रेनिंग दित्ती ऐ। एक्चुअली सर, अस 4 ब'रे थमां किट्ठे-किट्ठे सेल करा करनी आं, तां इक दूए दी स्ट्रेंथ ते वीकनेस अस चंगी चाल्ली जानने आं। इस करी अस सारें गी गलाने आं जे साढ़ी बोट पर इक इक्विपमेंट हा जेह्ड़ा कदें फेल नेईं होआ, ते ओह् असें दौनें दा टीम वर्क हा। अच्छा, जेल्लै मौसम खराब होंदा हा, की जे समुंदरी दुनिया ते नेही ऐ जित्थै मौसम दा कोई ठिकाना नेईं, तां तुस कि'यां उस सिचुएशन गी हैंडल करदियां हियां? सर, साढ़ी यात्रा च बड़े सारे एडवर्स चैलेंजेस सब हे सर। असेंगी इस एक्सपीडिशन च केई चैलेंजेस फेस करना पे। स्पैशली सर, साउदर्न ओशन च म्हेशा मौसम भैड़ा होंदा ऐ। असेंगी त्रै तूफानें गी बी फेस करना पेआ। ते सर, साढ़ी बोट सिर्फ 17 मीटर दी ऐ लैंथ च ते ओह्दा विड्थ ऐ सिर्फ 5 मीटर। तां कदें-कदें किश लैह्रां औंदियां हियां जेह्ड़ी त्रै स्टोरी बिल्डिंग कोला बी बड्डियां हियां सर। ते असें बड़ी मती गर्मी ते बड़ी मती ठंड दौनें गी फेस कीता ऐ अपनी इस जर्नी च। अंटार्कटिका च सर, जिसलै अस सेल करा'रदे हे, साढ़ा टैम्परेचर 1 डिग्री सैल्सियस ते 90 किलोमीटर प्रति घैंटे दी ब्हा, दौनें दा कन्नो-कन्नी असेंगी सामना करना पेआ हा। ते असें सीतै कोला बचने आस्तै छे तो सत्त लेयर कपड़े कट्ठे पौंदियां हियां। ते पूरा साउदर्न ओशन असें नेही सत्त लेयर दे कपड़े कन्नै कीता सर। ते कदें-कदें अस गैस स्टोव लेइयै अपने हत्थ गी गर्म करदे हे। ते कदें नेही सिचुएशन बी होंदी ही जेल्लै हवा बिल्कुल नेईं होंदी ही ते अस सेल पूरा ख'ल्ल करियै अस ड्रिफ्ट होंदे रौंह्दे हे। ते ऐसे आह्ली सिचुएशन च एक्चुअली सर, साढ़ा पेशेंस टेस्ट होंदा ऐ। लोकें गी सुनियै बी बड़ी मती र्हानी होग जे साढ़े मुल्खै दी बेटियां अनेहा कश्ट चुक्का करदियां न। अच्छा, इस परिक्रमा दे दौरान तुस बक्ख-बक्ख मुल्खें च रुकदियां बी रेहियां, उत्थें केह्-केह् एक्सपीरियंस होंदा हा? जेल्लै भारत दी दो बेटियें गी लोक दिखदे होङन, तां उं'दे मना च बड़ी सारियां गल्लां होंदियां होङन। जी सर, असेंगी बड़ा शैल एक्सपीरियंस मिलेआ सर। अस 8 म्हीने च चार थाह्रें रुकियां हियां sir, Australia, New Zealand, port Stanley ते साउथ अफ्रीका सर। हर जगह पर एवरेज किन्ना चिर रुकना होंदा हा? सर, असें 14 दिन स्टे कीता सर, इक जगह पर। इक जगह पर 14 दिन? करेक्ट सर। ते सर, असें दुनिया दे हर कोने च भारतियें गी दिक्खेआ सर, ओह् बी बड़े मते एक्टिव ते बड़े मते कॉन्फिडेंस कन्नै भारत दा नांऽ रोशन करा करदे न। ते असेंगी इ'यां बझोआ जे साढ़ा जो सक्सेस ऐ सर, ओह् अपना बी सक्सेस समझदे हे। ते हर जगह पर असेंगी बक्ख-बक्ख एक्सपीरियंस थ्होआ। जि'यां आस्ट्रेलिया च वैस्टर्न आस्ट्रेलियन पार्लियामेंट दे स्पीकर ने असेंगी सद्देआ। उ'नें असेंगी बड़ा मोटिवेट कीता सर, ते म्हेशा एह् सब चीजां होंदियां रेहियां सर। असेंगी बड़ा गर्व होंदा हा। ते जेल्लै न्यूजीलैंड च गे तां माओरी लोकें साढ़ा सुआगत कीता ते साढ़े भारती कल्चर आस्तै बड़ी रिस्पैक्ट दस्सी सर। ते इक इंपार्टेंट चीज एह् ऐ सर, पोर्ट स्टैनले इक रिमोट आइलैंड ऐ सर, ओह् साउथ अमेरिका दे कोल ऐ। उत्थै टोटल पापुलेशन छड़ी 3500 ऐ सर, पर उत्थै असें इक मिनी इंडिया दिक्खेआ ते उत्थै 45 इंडियंस हे। उ'नें असेंगी अपना समझेआ ते असेंगी घरा आंगर मसूस कराया सर। अच्छा, मुल्का दी उ'नें बेटियें आस्तै तुस दमैं केह् मैसेज देना चांह्गियां जेह्ड़ी तुं'दी गै चाल्ली किश बक्ख करना चांह्दियां न? सर, में लेफ्टिनेंट कमांडर रूपा बोल्ला नी आं हून। में तुं'दे राहें में सभनें गी एह् आखना चाह्न्नी आं जे कोई बी अपना दिल लाइयै मेह्नत करै तां इस दुनिया च किश बी इम्पासिबल नेईं ऐ। तुस कुत्थूं दा ओ, कुत्थै पैदा होए ओ, ओह् किश मैटर निं करदा। सर, एह् असें दौनें दी इच्छा ऐ जे भारत दा युवा ते महिला बड्डे-बड्डे सुखने दिक्खन ते फ्यूचर च ऑल गर्ल्स ते वुमेन डिफेंस च, स्पोर्ट्स च, एडवेंचर च शामिल होइयै मुल्खा दा नांऽ रोशन करन। दिलना ते रूपा, तुं'दियां गल्लां सुनियै मिगी बड़ा रोमांच अनुभव होआ करदा ऐ जे किन्नी बड्डी हिम्मत तुसें कीती ऐ। तुसें दौनें गी मेरे पासेआ मता-मता धन्नबाद। यकीनी तौर उप्पर तुं'दी मेह्नत, तुं'दी सफलता, तुं'दी अचीवमेंट मुल्खा दे युवाएं गी, मुल्खा दी युवतियें गी बड़ा मता प्रेरित करङन। इ'यां गै तिरंगा लहरांदे र'वो। भविक्ख दी कोशिशें आस्तै तुसें गी मेरी ढेरों बद्धी शुभकामना। Thank you sir. मता-मता धन्नवाद। वणक्कम, नमस्कारम। नमस्कार सर। साथियो, साढ़े पर्व त्यहार भारत दी संस्कृति गी जीवंत बनाए रखदे न। छठ पूजा अनेहा इक पावन पर्व ऐ जेह्ड़ा देआली दे बाद औंदा ऐ। सूर्य देव गी समर्पित एह् महापर्व बड़ा गै खास ऐ। एह्दे च अस डुबदे सूरज गी बी अर्घ दिन्ने आं, उं'दी अराधना करने आं। छठ ना सिर्फ मुल्खा दे बक्ख-बक्ख हिस्सें च मनाई जंदी ऐ, बल्कि दुनिया भर च एह्दी छटा दिक्खने गी थ्होंदी ऐ। अज्ज एह् इक ग्लोबल फेस्टिवल बना करदा ऐ। साथियो, मिगी तुसें गी एह् दसदे होई बड़ी मती खुशी ऐ जे भारत सरकार बी छठ पूजा गी लेइयै इक बड़ी बड्डी कोशिश च लग्गी दी ऐ। भारत सरकार छठ महापर्व गी यूनेस्को दी इनटैंजिबल कल्चरल हेरिटेज लिस्ट, यानी यूनेस्को दी सांस्कृतिक धरोहर दी सूची च शामिल कराने दी कोशिश करा करदी ऐ। छठ पूजा जेल्लै यूनेस्को दी सूची च शामिल होग, तां दुनिया दे कोने-कोने च लोक एह्दी भव्यता ते दिव्यता दा अनुभव करी सकङन। साथियो, किश अरसा पैह्ले भारत सरकार दी इनेहियें गै कोशिशें करी कोलकाता दी दुर्गा पूजा बी यूनेस्को दी इस लिस्ट दा हिस्सा बनी ऐ। अस अपने सांस्कृतिक आयोजनें दी इ'यां गै वैश्विक पछान दुआगे, तां दुनिया बी उं'दे बारे च जानग, समझग, उं'दे च शामिल होने आस्तै अग्गें औग। साथियो, 2 अक्तूबर गी गांधी जयंती ऐ। गांधी जी ने म्हेशां स्वदेशी गी अपनाने पर जोर दित्ता ते एह्दे च खादी सभनें शा प्रमुख ही। बदकिस्मती कन्नै अजादी दे बाद खादी दी रौनक किश फिक्की पौंदी जा करदी ही, पर जंदे 11 ब'रें च खादी बक्खी मुल्खा दे लोकें च आकर्शण बड़ा मता बधी गेआ ऐ। जंदे किश ब'रें च खादी दी बिक्री च बड़ी मती तेजी दिक्खी गेई ऐ। में तुसें सभनें अग्गें आग्रह करना जे 2 अक्तूबर गी कोई ना कोई खादी प्रोडक्ट जरूर खरीदो। गर्व कन्नै आखो, एह् स्वदेशी ऐ। इसी सोशल मीडिया पर हैशटैग वोकल फॉर लोकल दे कन्नै शेयर बी करो। साथियो, खादी आंगर गै साढ़े हैंडलूम ते हैंडीक्राफ्ट सैक्टर च बी काफी बदलाऽ दिक्खने गी थ्होआ करदा ऐ। अज्ज साढ़े मुल्खा च अनेह केई उदाहरण सामने आवा करदे न, जेह्ड़े दसदे न जे अगर परंपरा ते इनोवेशन गी किट्ठा जोड़ी दित्ता जा, तां अद्भुत परिणाम थ्होई सकदे न। जि'यां के इक उदाहरण तमिलनाडु दे याज नैचुरल्स दा ऐ। इत्थै अशोक जगदीशन जी ते प्रेम सेल्वराज जी ने कॉरपोरेट नौकरी छोड़ियै इक नमीं पैह्ल कीती। उ'नें घाऽ ते केला फाइबर कन्नै योगा मैट बनाए, हर्बल रंगें कन्नै कपड़े रंगे ते 200 परिवारें गी ट्रेनिंग देइयै उ'नेंगी रोजगार दित्ता। झारखंड दे आशीष सत्यव्रत साहू जी ने जोहार ग्राम ब्रांड दे जरिए आदिवासी बुनाई ते पोशाकें गी ग्लोबल रैंप तोड़ी पजाया। उंदी कोशिशें कन्नै अज्ज झारखंड दी सांस्कृतिक धरोहर गी दूए मुल्खें दे लोक बी पछानन लगे न। बिहार दे मधुबनी जिले दी स्वीटी कुमारी जी ने, उ'नें बी संकल्प क्रिएशन शुरू कीता ऐ। मिथिला पेंटिंग गी उ'नें महिलाएं दी रोजी रुट्टी दा साधन बनाई दित्ता ऐ। अज्ज 500 कोला मतियां ग्रामीण महिलां उं'दे कन्नै जुड़ी दियां न ते आत्मनिर्भरता दे रस्ते पर न। सफलता दी एह् सारी क्हानियां असेंगी सखांदियां न जे साढ़ी परंपराएं च आमदनी दे किन्ने गै साधन छप्पे दे न। जे इरादा पक्का होऐ तां सफलता साढ़े शा दूर नेईं जाई सकदी। मेरे प्यारे देशवासियो, अगले किश गै दिनें च अस विजयादशमी मनाने आह्ले आं। इस बारी विजयादशमी इक होर वजह कन्नै बड़ी मती खास ऐ। इस्सै ध्याड़े राष्ट्रीय स्वयंसेवक संघ दी स्थापना दे 100 ब'रे होआ करदे न। इक सदी दी एह् यात्रा जिन्नी अद्भुत ऐ, अभूतपूर्व ऐ, उन्नी गै प्रेरक ऐ। अज्ज कोला 100 ब'रे पैह्ले जेल्लै राष्ट्रीय स्वयंसेवक संघ दी स्थापना होई ही, तदूं मुल्ख सदियें थमां गुलामी दी जंजीरें च बन्होए दा हा। सदियें दी इस गुलामी ने साढ़े स्वाभिमान ते आत्मविश्वास गी डूंह्गा जख्म दित्ता हा। दुनिया दी सभनें शा प्राचीन सभ्यता दे सामने पछान दा संकट खड़ा कीता जा करदा हा। देशवासी हीन भावना दा शिकार होन लगी पे हे। इस करी मुल्खा दी आजादी दे कन्नै-कन्नै एह् बी म्हत्तवपूर्ण हा जे देश विचारें दी गुलामी कोला बी आजाद होऐ। ऐसे च परम पूज्य डाक्टर हेडगेवार जी ने इस विशे च मंथन करना शुरू कीता ते फ्ही इस्सै भगीरथ कम्मै आस्तै उ'नें 1925 च विजयादशमी दे पावन अवसर उप्पर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ दी स्थापना कीती। डाक्टर साहब दे जाने परैंत परम पूज्य गुरु जी ने राष्ट्र सेवा दे इस महायज्ञ गी अग्गें बधाया। परम पूज्य गुरु जी आखा करदे हे, "राष्ट्राय स्वाहा, इदं राष्ट्राय, इदं न मम।" यानी एह् मेरा नेईं ऐ, एह् राष्ट्र दा ऐ। एह्दे च स्वार्थ कोला उप्पर होइयै राष्ट्र आस्तै समर्पण दा भाव रक्खने दी प्रेरणा ऐ। गुरु जी गोलवलकर जी दे इस वाक्य ने लक्खें बद्धे स्वयंसेवकें गी त्याग ते सेवा दा रस्ता दस्सेआ ऐ। त्याग ते सेवा दी भावना ते अनुशासन दी सिक्खेआ, इ'यै संघ दी सच्ची ताकत ऐ। अज्ज आरएसएस 100 ब'रे थमां बिजन थके, बिना रुके राष्ट्र सेवा दे कम्म च लग्गे दा ऐ। इस्सै करी अस दिक्खने आं जे मुल्खा च कुतै बी प्राकृतिक आपदा होऐ, आरएसएस दे स्वयंसेवक सभनें शा पैह्ले उत्थै पुज्जी जंदे न। लक्खां बद्धे स्वयंसेवकें दे जीवन दे हर कर्म, हर कोशिश च राष्ट्र प्रथम, नेशन फर्स्ट दी एह् भावना हमेशा सर्वोपरि रौंह्दी ऐ। में राष्ट्र सेवा दे महायज्ञ च अपने आप गी समर्पित करा'रदे हर इक स्वयंसेवक गी अपनी शुभकामना अर्पित करना। मेरे प्यारे देशवासियो, अगले म्हीने 7 अक्तूबर गी महर्षि वाल्मीकि जयंती ऐ। अस सारे जानने आं महर्षि वाल्मीकि भारती संस्कृति दे किन्ने बड्डे आधार न। एह् महर्षि वाल्मीकि गै हे जिनें असेंगी भगवान राम दी अवतार कथाएं कन्नै इन्ने विस्तार कन्नै परिचित कराया हा। उ'नें मानवता गी रामायण जनेहा अद्भुत ग्रंथ दित्ता। साथियो, रामायण दा एह् प्रभाव ओह्दे च समाए दे भगवान राम दे आदर्शें ते मूल्यें करी ऐ। भगवान राम ने सेवा, समरसता ते करुणा कन्नै सभनें गी गले लाया हा। इस्सै करी अस दिखने आं जे महर्षि वाल्मीकि दी रामायण दे राम माता शबरी ते निषाद राज दे कन्नै गै पूर्ण होंदे न। इस्सै करी साथियो, अयोध्या च जेल्लै राम मंदिर दा निर्माण होआ, तां कन्नै गै निषाद राज ते महर्षि वाल्मीकि दा बी मंदिर बनाया गेआ। मेरा तुं'दे अग्गें आग्रह ऐ जे तुस बी जेल्लै अयोध्या च रामलला दे दर्शन करन जाओ, तां महर्षि वाल्मीकि ते निषाद राज मंदिर दे दर्शन जरूर करेओ। मेरे प्यारे देशवासियो, कला, साहित्य ते संस्कृति दी सभनें शा खास गल्ल होंदी ऐ जे एह् कुसै इक दायरे च बन्होई दी नेईं होंदी। इं'दी खुशबू सारे बन्ने टप्पियै लोकें दे मनै गी छूंह्दी ऐ। हाल च गै पेरिस दे इक कल्चरल इंस्टीट्यूट सौंथक मंडपा ने अपने 50 ब'रे पूरे कीते न। इस सेंटर ने भारती नृत्य गी लोकप्रिय बनाने च अपना व्यापक योगदान दित्ता ऐ। एह्दी स्थापना मिलेना साल्विनी ने कीती ही। उ'नें किश ब'रे पैह्ले पद्म श्री कन्नै सम्मानित कीता गेआ हा। में सौंथक मंडपा कन्नै जुड़े दे सभनें लोकें गी मती-मती बधाई दिन्ना ते भविक्ख दी कोशशें आस्तै उ'नेंगी शुभकामनां दिन्ना। साथियो, हून में तुसेंगी दो निक्कियां ऑडियो क्लिप्स सुना करना। इं'दे पर ध्यान देओ। दयालु සිතකින් සිතනා මිනිහ කවුරුන්දෝ මසබඳේ, මිනිහ මිනිහා ගැන සොඳිනේ නෑ නොවේදෝ බිඳකුදු සිතුවේ. දයාලු සිතකින් සිතනා මිනිහ කවුරුන්දෝ මසබඳේ, මිනිහ මිනිහා ගැන සොඳිනේ. हून दूई क्लिप बी सुनो। மனிதன் மனிதனுக்காய் இல்லையே, மற்றெதுதான் இங்கு கவலைப்படும்? கருணையுள்ளத்தில் பரவிடவே அன்பு செய்வாய் நீ என் தோழா. மனிதன் மனிதனுக்காய் இல்லையே, மற்றெதுதான் இங்கு கவலைப்படும்? கருணையுள்ளத்தில் பரவிடவே. साथियो, एह् अवाज इस गल्ला दी गवाही दिंदी ऐ जे कि'यां भूपेन हजारिका जी दे गीतें कन्नै दुनिया भर दे बक्ख-बक्ख मुल्ख आपस च जुड़दे न। दरअसल, श्रीलंका च इक बड़ी गै सराहनजोग कोशश होई ऐ। एह्दे च भूपेन दा जी दे प्रतिष्ठित गीत मनु हे मनुहार बाबे, एह्दा श्रीलंकाई कलाकारें सिंहली ते तमिल च अनुवाद कीता ऐ। में तुसेंगी इं'दा गै ऑडियो सुनाया ऐ। किश दिन पैह्ले मिगी असम च उं'दे जन्म शताब्दी समारोह च शामिल होने दा सौभाग्य थ्होआ हा। एह् सच्चें गै इक बड़ा गै यादगार कार्यक्रम रेहा। साथियो, असम अज्ज जित्थें भूपेन हजारिका जी दी जन्म शताब्दी मना करदा ऐ, उत्थें गै किश दिन पैह्ले इक दुखै दा बेला बी आया ऐ। जुबीन गर्ग जी दे बेटैमे काल कन्नै लोक सोग च न। जुबीन गर्ग इक मशहूर गायक हे, जि'नें मुल्ख भर च अपनी पछान बनाई। असम दी संस्कृति कन्नै उं'दा बड़ा डूंह्गा लगाव हा। जुबीन गर्ग साढ़ी यादें च म्हेशां बने रौह्ङन ते उं'दा संगीत औने आह्ली नस्लें गी मंत्रमुग्ध करदा रौह्ग। जुबीन गार्ग, आसिल, अहोमार हमोस-कृतिर उज्जाल रत्नो, जनोतार हृदयात तेयो हृदय जियाय थाकीबो। साथियो, किश दिन पैह्ले साढ़े मुल्खा ने इक महान विचारक ते चिंतक एस.एल. भैरप्पा जी गी बी मुआई दित्ता। मेरा भैरप्पा जी कन्नै व्यक्तिगत संपर्क बी रेहा ते साढ़े बश्कार केई मौकें पर बक्ख-बक्ख विशें उप्पर गंभीर गल्लबात बी होई। उं'दी रचना युवा पीढ़ी दे विचारें गी दिशा दिंदियां रौह्ङन। कन्नड़ दी उं'दी बड़ी सारी रचनाएं दा अनुवाद बी उपलब्ध ऐ। उ'नें असेंगी दस्सेआ जे अपनी जड़ें ते संस्कृति पर गर्व करना किन्ना मैह्ने रखदा ऐ। में एस.एल. भैरप्पा जी गी अपनी भाएं भरोची श्रद्धांजलि अर्पित करना ते युवाएं गी उं'दी रचना पढ़ने दा आग्रह करना। मेरे प्यारे देशवासियो, औंदे दिनें इक दे बाद इक ध्यार ते खुशियां औने आह्लियां न। हर पर्व पर अस खरीदारी बी खूब करने आं ते इस बारी ते जीएसटी बचत उत्सव बी चला करदा ऐ। साथियो, इक संकल्प लेइयै तुस अपने ध्यारें गी होर मता खास बनाई सकदे ओ। जे अस धैया करी लैचै जे इस बारी ध्यार सिर्फ स्वदेशी चीजें कन्नै गै मनागे, तां दिक्खेओ, साढ़े ध्यारें दी रौनक केई गुणा बधी जाग। वोकल फॉर लोकल गी खरीदारी दा मैंतर बनाई देओ। धैया करी लैओ म्हेशां आस्तै, जो मुल्खा च त्यार होऐ, उ'ऐ खरीदगे। जिसी मुल्खा दे लोकें बनाया ऐ, उ'ऐ घर लेई जागे। जेह्दे च मुल्खा दे कुसै नागरिक दी मेह्नत ऐ, उस्सै समान दा इस्तेमाल करगे। जेल्लै इ'यां करने आं, तां अस सिर्फ कोई समान नेईं खरीददे, अस कुसै परिवार दी मेदें गी घर आह्नने आं, कुसै कारीगर दी मेह्नत गी इज्जत बख्शने आं, कुसै युवा उद्यमी दे सुखने गी फंघ दिन्ने आं। साथियो, ध्यारें पर अस अपने सारे घरें दी सफाई च लग्गी जन्ने आं, पर स्वच्छता सिर्फ घरै दी चार दीवारी तोड़ी सीमित नेईं र'वै। गली, म्हल्ला, बजार, ग्रां, हर जगह पर सफाई साढ़ी जिम्मेदारी बनै। साथियो, साढ़ा एह् पूरा बेल्ला उत्सवें दा बेल्ला रौंह्दा ऐ ते देआली इक चाल्ली कन्नै महा उत्सव बनी जंदा ऐ। में तुसें सभनें गी औने आह्ली देआली दी बी मती-मती शुभकामना दिन्ना, पर कन्नै मुड़ी मुंढा दोहरांग, असेंगी आत्मनिर्भर बनना ऐ, मुल्खा गी आत्मनिर्भर बनाइयै गै रौह्ना ऐ ते ओह्दा रस्ता स्वदेशी थमां गै अग्गें बधदा ऐ। साथियो, मन की बात च इस बारी इन्ना गै। अगले म्हीने फ्ही नमीं गाथाएं ते प्रेरणाएं कन्नै मुलाकात करङ। तदूं तोड़ी तुसें सभनें गी शुभकामना। मता-मता धन्नवाद।